नांजाःम्ह समाजसेवी दयावीर सिंह कंसकारया काय् नांजाःम्ह प्रधानाध्यापक नाप नेपाल भाषा साहित्य ख्यलय् सिद्धहस्तम्ह कथाकार हितकरवीर सिंहया छपु बाखं ज्वना वया। बाखंया नां पामलः खः। महाकवि सिद्धिदास महाराजया भाषा प्रेम व वय्कःया छेँया आर्थिक दुरावस्था नाप समस्यायुक्तगु जीवनयात च्वमि काल्पनिक आधारय् च्वयातःगु बाखं खः थ्व। थ्व बाखं नेपाल सम्बत 1090 सालय् लुजः प्रकाशनपाखें पिहां वःगु मिजला नांगु सफुतिं कयागु खः। बाखं च्वमिया म्हसीका बीबलय् नेपाल सम्बत 1059 साल कौलागाः पारुखुन्हु बूम्ह हितकरवीर सिंह कंसकारया पेसाकथं परोपकार आदर्श माध्यमिक विद्यालयया प्रधानाध्यापक खः। नेपाल भाषा एकेडेमीया दुजः, त्रिचन्द्र कलेजं जः पत्रिका पिकायेगुलिइ पहल यानादीम्ह नापं थथे हे रेडियो नेपालं जीवन दबू प्रसारण याकेत नं पहल यानादीम्ह। वय्कलं च्वयादीगु बाखं सफू अगिमथः व मिजला खः। थथे हे व्याकरण सफू पौभाः नापं थीथी सफूया सम्पादन नं यानादीगु दु। थौंकन्हय् 84य् क्यनाच्वंम्ह वय्कलं श्रेष्ठ सिरपाः नं त्याकादीधुंकूगु दु। उमेरया कारणं थौंकन्हय् छेँय् च्वनादीम्ह वय्कःया बाखं छपु न्यने, पुलांगु बाखं, बाखंया नां खः पामलः। च्वमि हितकरवीर सिंह कंसकार, न्यनादिसँ पामलः। असारया ई, असारया ई। सिनाज्याया म्यें सर्गः थ्वइगु ई, भाग्यं उखुन्हु सर्गः चक्कं, उकिसनं पुन्हि, जहां थीगु तिमिला, बस। जि व हे तिमिलाया जः। रंग दयाः नं रंग ब्वःम्ह जि, रूप दयाः नं रूप तंम्ह जि, सः दयाः नं सः सूम्ह जि, जि तिमिलाया जः, छगू मात्र चाया दूत। धरतीया छखा चिकिचाखागु छेँ, वज्र पातापातां ब्वला वइच्वंगु छेँ, संस्कृतिं छिनातःगु छेँ। तिकिझ्याः, तिकिझ्याः खनेवं जि सुत्त दुहां वना मछिं मछिं, क्वथाय् थ्यनेवं हे जिं थःत छझाः त्वःफिकल। गुगुं इलय् छु तःक्वः हे थ्व क्वथाय् वये धुं थें अनुभव जुल। जिगु लुमन्तिं जितः म्वाये चुइकाः यन। जिं मिखा तिसिनाः बिचाः याना, थ्व क्वथा ला जिमि सिद्धिदासया क्वथा खनी, जिमि यःम्ह कविया क्वथा खनी। थ्व हे क्वथाय् जिं वया म्हुतुं यक्व कविता न्यने नं, यक्व म्ये न्यने नं। का स्व, आः नं गुनगुन यायां भुनु भुनु हाहां घ्वंस्यानाः छुं कविता च्वयाच्वंगु द हे दु। क्वथा धाःसा फःदुगु उलिथुलि मदु। गुगुं वस्तु धकाः थासय् मदु, लासा स्व, घ्वाँय् घ्वाँय् न्याः, भ्वं स्व, उलि हे सीपिं थें चताः चताः वा, अय् धयां धलिमं धू छ्वार छ्वार क्वब्वां वइगु क्वथा, अले बैसं जाःम्ह मिसा थें स्वये जी नं गथे, यचुसे च्वनी नं गथे। अय्नं छाय् छाय् सिद्धिदासया क्वथा जितः तसकं यः, सिक्क यः। ख्याःक मखु, क्वथाय् वयेबलय् म्ह हे याउँसे च्वं, सिचुसे च्वं। धिसिमिसि धाय्क जि क्वय् बँय् तुं मुलुपतिं थ्यानाः फय् धुना। चिकिचा ग्वःसां हिसिचा दुगु टेबिल, द्यःने मदुच्याःथल छगः धिकिं च्यानाच्वन। लिक्कसं जिमि सिद्धिदास, ल्याय्म्ह जुइ मलाकं बुरा जूम्ह जिमि सिद्धिदास, टाइगर सिमा थें स्वात्यां, धिकःयात मल्वःगु म्ह, गंसि गाक्कं गंसि, तिसिनातःगु कागति थें, अले मच्वनी नं गथे। इलय् धकाः छप्वय् छप्वाः तिलय् ग्यंक नइगु मखु। साः नि मसाः निगःचा नल, छगू दु लः त्वन, उलिं हे फच्छ्याः। लं स्व, उलि हे ज्यासलय् च्वनीपिन्थाय् हाकु, स्वताक जनी छपु ची धुन धायेवं गातका वइत। फि नं छु फि, अवस्था व हे खः। अय् धयां न्हियान्हिथं सिनावनाच्वंगु छेँ अय्नं धन्य धाये वइत। तइ नये त्वने तीगुलिं गबलें महाय्कू, पिर मयाः। दतं फतं माया याइम्ह मां छम्ह नं मचाबलय् हे मदय्का च्वनेमाल। उफ, जिमि सिद्धिदासं थ्व फुक्क गथे सह यानाच्वन जुइ, गथे सह यानाच्वन जुइ। जिमि सिद्धिदासया उगु कन्ना चायापुगु अवस्था लुमं लुमं जितः सिक्क ख्वये मास्ति वल। झ्वःझ्वः यख्खायातःगु खिपः थें हिन्हु हिन्हु वँचुसे सीदुगु ल्हातं छुं च्वयाच्वन। छम्ह मूर्तिकारं थें व थःत तंकाच्वन। आः ला तसकं त्यानु नं चाय्कू थें च्वं, न्यँ नं न्यः थें च्वं, मल्ता थें मिखा ह्याउँसे च्वने धुंकल। न्हिच्छि चच्छि उगु तालं हे च्वयेगुलिइ दुनाच्वनी, तनाच्वनी। जि ला हारय् चाः। व नं छन्हु निन्हु ला लां लां दये धुंकल, दँ दँ फुइ धुंकल। धात्थें च्वसा हे वइगु निंतिं प्राण थें, आत्मा थें का। भचा उज्यां कलाःम्ह न्ह्यलं ब्वानाच्वन, मचा मुलय्। याउँक लासाय् ग्वतुला छ्वःसां ज्यूगु, माःगु कसाः नयाच्वंगु ला। सिद्धिदासं थुसुथुसु मुसु तयेवं कलाःम्ह गंगादेवी झसंक वन, ग्वग्वःलाःगु मिखा उखें थुखें वात। चिग्वः जुजुं मिखा बुलुं तिनावन, अय्नं थःगु हे सुरय् धयायंकल, छि, गुलि जक च्वयाच्वने फु? चच्छि चच्छि च्वये धइगु नं खँ क्वचाये मलाःनि, हाकनं चुकुचुकु न्ह्यलं ब्वात, मांम्हेसिया दुरु चुकुचुकु यायां त्वनाच्वंम्ह मचा प्याय्‌क ख्वयाहल। दुरु मवल ला छु थें मचां झातापाता सालाच्वन। मांम्ह थारा न्हुक्क न्ह्यलं पित्यात, अय्या, थ्व मचां नं ला हे नये धुंकल जिगु। दुरु छपतं हीसे च्वंक नं वा न्यानाः त्वने धइगु दु ला छ मचा? दुरु हे मवः जिं छु याये? गपाय्‌चं छुच्चां मचा धाःसा। दय्‌का तइगु दुरु धइगु ला भ्याः भचा हे त्वनी मखु। आः, का त्वँ। खःपा दुरु चट्ट लुसुका बिल। अनं जक फ्वाँय् वइ ला? मचा लागिमागि चाल, चिल्लाय् दनाः ख्वल। मांम्हं म्हुतुइ छकः चारक्क दाल, मचा झन चिल्लाय् मिलाय् दनाः ख्वल। च्वसाय् तनाच्वंम्ह सिद्धिदासं लिफः सुत, कलाःम्हय्‌सित छथ्व हकल, छु ताःलाइम्ह मनू खः ल्या आः छ? मचां छु स्यू? आमथे तं जक पिकयां जी ला? स्वये हिँ। मांम्हय्‌सिया मुलय् च्वनाच्वंम्ह मचायात सिद्धिदासं ल्वाचक्क बुयाकाल। म्वाःल जुजु, म्वाःल राजा, म्वाःल जुजु, म्वाःल राजा, झ्याइँ झ्याइँ वनाः पापा न्याये, धुकू याःसा ज्ञानी धाये। मचायात ह्यय्‌काच्वन। मचा मच्वं। ला प्यालां वय्‌काः मचा दिने दिने ख्वयाच्वन। जिं स्वयाच्वने मफुत। जिगु मिखाय् ख्वबि लः लः धयावल। मांम्ह अपाय्‌च्वं गंसिं प्याथः प्याथः जुइ धुंकूगु म्ह, हि भ्याः मरुम्ह थें वचुसे च्वने धुंकल। हि त्वंकु त्वंकुं थःके हि छफुति मरुम्ह थें च्वं। जितः साप माया वन। काचाक्क मिसा जुयाकथं मचायात निं दुरु लुसुका बी मास्ति वल। धात्थें मचां गुलि साक्क त्वनी, गुलि प्वाः त्यंक त्वनी, व स्वस्वः खँ खं जि तोरकां जुयाच्वने माल। तर छु याये, जि विवश, जितः साप चिन्ता जुल। क्वथाय् गुन्न गुन्न सः थ्वत। जिं पुलापल मिखा कना, अद्भुत चाय्‌क मचां ला याउँक धकाः बौम्हय्‌सिया मुलय् न्ह्यः वय्‌कल। कविता छफुयात लय्‌तयाः मचायात तिति यायां थ्यानाच्वंम्ह सिद्धिदास पलख थः नं तनाच्वन। मचाया म्हुतुं झाःझाः झसुकाः ब्वः। दथुइ दथुइ म्हुतु प्यप्यः खुला हइ। नुगः मछिंकाः बौम्हय्‌सिनं च्वाक्क चुप्पा नल। सुकू सुकूचिंगु प्वाः छकः थियाः सुत। गंगा, सिद्धिदास निम्हं ह्वातां। मचाया फुसुल प्वाः छपु मिं जाय्‌काः सिद्धिदासं थ्यानाः त्वःतल। आः ला मचां फसफस न्ह्यः नं वय्‌कल। गं ल्वचं कंम्ह गंगाया मिखाय् ख्वबिं कुलिचिं वयाच्वन। बाम्हय् मदये धुंकूगु जिगु, उकिसनं थ्व मचा छम्ह दसांनिसें लिगिलिगि लँय् सू थें। वासलं नं ल्वयेत भ्याः हे थ्यूगु मखु, उकिं नं गंगा निराश जू। वं स्यू, ल्वचं वइत ल्यंकी मखु। तर वइ छगू जक हे धन्दा, छगू हे जक पीर। भाःतयात बिचाः याये मफुत, मचायात लइ मफुत। पीरं घय् सुयातःम्ह गंगां छकः छकः भाःतम्हय्‌सित स्वत, छकः छकः मचायात। स्वस्वं वइ मिखां ख्वबि गुलि गुलि चिनाः कुतुं वल। त्वलय् चायाः स्वयाच्वंम्ह सिद्धिदासं तिजक नवात। गंगा, नुगः छ्वासुके मते। खः, जीवन संघर्षं जायाच्वंगु दु, जिं छन्त तःकः धाये नं धुंगु दु। ल्वाना हे तिनि झीसं धात्थें जीवन घय् सुया तये फइ। दुःख सुख धइगु छु मनूया पासा हे मखा। छन्हु सीमाः खः, तर सिनाः नं म्वानाच्वने फयेमाः। मनू जुयाः जन्म जुइ धुसेंलि यक्व यक्वं मार फयेमाली, ततःधंगु दुःख सीमाली। तर थ्व फुक्कयात चित्त चीकाः न्ह्यज्यां वने फयेमाः, ल्वाल्वां वने फयेमाः। थ्व हे ला खः नि जिं धयाच्वनागु धात्थें जीवन। सिनाः सिनाः म्वायेगुलिइ थें गर्व व सुख छुकी दइ? बरु हार हे चाये मज्यू, निराश जुइ मज्यू। गंगा, ख्वये मते। आमथे ख्वयां ल्वय् झन थाहां मवइ ला? अँ, वासः नये धुन ला छं? लिसः मबिसे गंगादेवीं काचाक्क भाःतम्हय्‌सित घय्‌पू वन। धात्थें थौं थें गंगां भाःतम्हय्‌सित गबलें गबलें कसिक घय्‌पूगु मदुनि। मचाया ख्वाः छकः पुलुक स्वत, लिपा बुलुं भाःतम्हय्‌सिया तुतिइ थःगु छ्यं दिके यन। तज्याःगु धम्पं थें गंगाया मिखां मदिक्क ख्वबि ज्वयाच्वन। सिद्धिदासं छ्यनय् पित्तु पियाबिल, गा सालाः फाय्‌काबिल। गंगां आनां न्ह्यः वय्‌कल। कलाःया माया वने फुगु ख्वाः स्वस्वं सिद्धिदासं नुगः तये मफुत। ख्वबि लिपु लिपुं चायावल। सिद्धिदास पलख सुम्क, वं धाये मफु। वइ नुगः छाय् थौं हिहिलनाः ख्वयाच्वन? थौं जि थें हे व नं विवश, विवश। छगू तन्द्रा लानाच्वंम्ह सिद्धिदासं क्वपुयाः छकः छकः मचायात स्वत, छकः छकः कलाःयात। निम्हय्‌सितं निपा ल्हातं नाइक पितु पिल। क्वछुनाः मचायात छकः चुप्पा नल, कलाःयात छकः चुप्पा नल, हाथ्यां हे फाल्यां वय्‌कः। इमिगु माया, ममता, स्नेहं धिकिं च्यानाच्वंम्ह मचा नं पाकः थें ह्वातां। फितिक हे मसंसे च्वनाच्वनाम्ह जि नं छजाः थःत हे ल्वःमं। नुगः हे ख्वल्ल मिंक सिद्धिदास भुनभुन हाला हल। थ्व मचा, थ्व जिमि गंगा, छम्ह मचाया बौ जुयाः नं जिं थ्व मचायात स्वये मफु। छम्ह मिसाया भाःत जुयाः नं म्हं मफुम्ह कलाःयात वास्ता याये मफु। अथे ला जिं थःत हे नं गन स्वये फु धकाः? स्यू व क्वँय् जुइ धुंकूगु जिवं। छखे जिगु न्ह्यःने गरिबी लपंख्याः जुयाः दं वइच्वंसा मेखे मांभाय् कर्तव्य जुयाः दं वइच्वन। व अन्यायी अत्याचारी सरकारं जिक्व थ्व भाय्‌यात म्वाःमकं स्यानाछ्वये ग्वसाः ग्वइच्वंबलय् जि गथे ल्हाः प्वःचिनाः सुम्क च्वनाच्वने फइ? गथे म्हुतुइ धिकेग्वारा ल्वसुनाः च्वनाच्वने फइ? कन्हय् इतिहासं जितः छु धाइ? मखु मखु, गरिबया कारणं थ्व नेपाल भाषायात फसं ह्वय्‌क ध्याक्वय् लिकुंका तये मज्यू। वइगु न्ह्यःने जिं थःगु छ्यं छाय् क्वछुइ? च्याच्यां फुइमानिगु जिगु नं खः थ्व। बरु अज्याःपिं महितात नाप संघर्ष यायां वनेमाः, सुलाः सुलाः जुइमाःगु थ्व थासय्, सत्य मू मदुगु थ्व थासय् जि ल्वायेमाः, हालेमाः। मनपरि सनीम धकाः जेलय् स्वथने थः यंके बिरे, नेवलं ल्हाःतुतय् कसिक थची बिरे। थ्व नुगः, थ्व नुगःयात ला ची फइ मखु फैतय्‌सं। ताकाय् हे नं छु इमि, अबुं चमजुं धयां ज्यू ला? इमिसं छु स्यू? अथे ला इमिसं नं मस्यूगु मखु, भाय् धइगु ह्याउँ ला वाउँ ला? इमित ला छु, छपय् चू लायेवं गाः का। मखु मखु, मामंस्यंगु थ्व भाय्, जि मचाया मांया थ्व भाय्, नेपाली मातृया लोक भाय्, थ्व नेपाल भाषायात जिं न्ह्याकथं नं म्वाका तयेमाः, म्वाका तयेमाः। थ्व मां भाय् छगूयात जक युग युग तक म्वाका तये फःसां जन्म जुयागु सार ला सितिं मवन। मां भाय् प्रति कर्तव्य ल्वःमंकाच्वंपिन्त, मां भाय् प्रति अन्याय जुयाच्वंगु नं त्वःरकां जुयाः सुम्क च्वनाच्वंपिन्त जिं अवश्य थनेमाः, थने फयेमाः। थ्व रामायण छगू नं जिं न्ह्याकथंसां प्वंकाः त्वःते। ला च्वत्त च्वंच्वं हे क्वँय् हे छाय् ज्यलाः मवनीमा, थःत च्याम्पटी थें चुलेमाः, अवश्य चुलेमाः। जि गंगा, जि मचा। सिद्धिदासं हानं छकः निम्हय्सितं साक्क चुप्पा नल। याकःचा भुनभुन हालाच्वंम्ह सिद्धिदासया ल्हाः हानं टाइप मेसिन थें ट्याक ट्याक न्यात। मचायात मुलय् कलाःयात पुलिइ थ्यनाः सिद्धिदासं महाकाव्य च्वयाच्वन, च्वयाच्वन। सबुचा फातपुले धुंकल, आः ला चिचि नं धयावल। वनेत लिबानाः जि वाथक दना। तुतिनिपां वाइँया मिनावल, जि पलख दना तुं च्वना। छकः मन्यंकं गथे वने थें जुल। सिद्धिदास, सिद्धिदास, तिंवां तिंवां सःता। जि होश हे मदु। सिद्धिदास नं टेबलय् तुं भ्वसुनाः स्याक्क न्ह्यः वय्काच्वन। हानं स्याक्क न्ह्यः वय्काच्वंम्हय्सित गथे थन धइ थें जुल। मखु मखु, वयात थनेमाः, वयागु रामायण न्ह्याकथं नं प्वंके बीमाः। जिं हानं सःता, तर सिद्धिदासं मताः, ताये मताः। व न्ह्यलं मदं, जि झुलय् जुयाः लिपा झसंक वन। जि ला तिमिलाया जः, सः दयाः नं सः सूम्ह जि। जितः थः खनाः तुं तं पिहां वल। जिं नं वयागु हे भासं नवाये फुसा व गुलि लय्‌लय्‌ताइ, गुलि धरती ठ्वक्क न्हिली। नुगः मछिंकाः जि लुकुलुकु सुत्त पिहां वया। कंस खुन्हु जि न्हापा नं थ्यंकः वना। क्वथाय् वयेवं जितः गय् थें गय् थें ताल। नतरसा फोहरसां गुलि झःझः धाइगु क्वथा, गुलि चुलबुल धाइगु क्वथा, जितः म्हछम्हं झ्यातय् वल। मेगु क्वथाय् जकं मलाः ला धकाः शंका वन। मखु, सिद्धिदासया क्वथा खः। छि, मत नं च्याःगु मखु, स्व रे। फुक्क वस्तु भागरां भुगुरुं, क्यालेन्डर, किपा, कलम, टेबल, फुक्क फुक्क सुतुं। सुं सिनाः दुःखं च्वनाच्वंम्ह थें क्वथा नं शून्य न्यलाच्वन। छे, गपाय् च्वं म्हाइपुक झिझांदंगु। मनया पिपिच्याक सिद्धिदास, गंगा, मचा, फुक्क फुक्कं गन तनाच्वंगु। क्वथाय् ह्यूपाः खनाः जितः तसकं अजू गति चाल। जिं उखें थुखें माः जुया, तर इमित गनं लुइके मफु। केरा ख्वला थें जि ला याकला प्याकला वन। पिने लँय् सुं खासखुस खँ ल्हानाच्वंगु ताःबलय् जिगु न्हकुसं तिंतिं स्वानावल। थुथाय् छम्ह खिचा नं ग्यानापुक ख्वयाहल। फय् ज्वःगु भकंग्वारा थें जिगु प्राण झन झन दुसुनावन। क्वथा छगुलिं सी हे सी नवल। जि ब्वाँय् ब्वाँय् दिपापाखे सिँढीके थ्यंकः वना। छम्ह मनूया हंस ब्वःगु लास हुरुहुरुं छ्वयाच्वन। मन्दः काकां कुँ त्याः त्याः च्वय् सर्गपाखे थाहां वनाच्वन। वं वं तनाच्वन। थःगु हे मिखां खनाः नं जि पत्याः मजुल। जि अन हे ह्वाँय् ह्वाँय् ख्वये मास्ति वल। मिखां ख्वबि सुल सुल न्ह्यात। दिपय् गंगा देवीया सीम्ह छ्वयाच्वन। जिमि सिद्धिदासया बाम्ह जिउ म्वाःम्वाकं छ्वयाच्वन। गंगा, सिद्धिदास, मचा, मचा, सिद्धिदास, गंगा। गुलिसिनं छेँय् नु धाल नं सिद्धिदास अन इकितिके स्वंगु मखु। बौम्ह लक्ष्मीनारायणं गुलि ल्हाः ज्वनाः सालाकाल नं ज्यू मखु। व हे मि दुब्वां वनेथें वनेथें सिद्धिदास आतां च्वनाच्वंम्ह च्वनाच्वन। थागाः काये मफय्क जीवन हित्तु हिलावंगु खनाः व अजू चाः। मचायात घय्पुयाः मिखाय् लिमकासे मि ब्वय्काः यनाच्वंम्ह कलाःयात स्वयाच्वन। ख्वबि बाः बाः न्ह्यानाः तुं च्वन। ख्वबि न्हि हुहुं धोती निथुरुक्क जुइ धुंकल। वं फक्व नुगःयात चिनाच्वन। वज्र फय् मनंनिम्ह सिद्धिदासं थौंया तिनि थुल। संघर्षं जाःगु जीवन गुलि विचित्र। नुगलय् स्वचाक मचा मामा वने, मामा वने धाधां ख्वयाहल। दिप हे ठ्वक्क। सिद्धिदासं सह याये मफुत। वाक्व छिनाः मिखा छकः बल्लं फक्व तिसित। ख्वबि मोती थें तजिनाः कुतुं वल। थ्व दृश्य अन च्वंपिं सुनानं स्वयाच्वने मफुत। सकसिगु नुगः चेचेतु। मिया तिरितिरिसलं सकलें थारा थारा न्हू। सकसिगु नुगः पम वइ थें च्वं। ख्वयाच्वंम्ह मचायात ह्यय्केभनं लक्ष्मीनारायणं बुयाः कयात्यन। सिद्धिदास लिल्लि चिल। सुनानं लाकाः काइभनं कसिक घय्पुयाः त्वः हे मत्वःतू, त्वः हे मत्वःतू। सिद्धिदासं स्वयेतं मचा थीके मब्यू। सिद्धिदासया मिखा व हे छ्वयाच्वंगु दिपय् तक्यनाच्वन। स्वस्वं गंगादेवी मन्त्रं सालाः यंम्ह थें झन झन तना वनाच्वन। सिद्धिदास झसुकय् जुल। वँय् थें तिस्सलं हाल, दिप कं हाल। सकलें काचाकाचां छाय् छाय् सिद्धि धाधां भुं वन। मचालिसें व थः नं सिक्क ख्वल, ख्वल, ख्वल। सिद्धिदासया नुगलय् थ्वयाच्वन, छम्ह मचाया मां मन्त, जिमि मचाया मां मन्त। बिचारं झात दायाः यन। मखु, मखु, जिमि मचाया मां मसिनि, जिमि गंगा ला थ्वइके हे दुपिनाच्वंगु दु। गंगा मसिनि, अँ, जिमि गंगा मसिनि। हा, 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 हा। मृत्युं नं जिमि गंगाया आत्मायात स्याये मफु। मृत्यु, ए निर्दयी मृत्यु, आबलय् तक लानि, छं थःगु पराजय स्वीकार या। मखुसा, मखुसा, सिद्धिदास वँय् थें हालाच्वन। पामलखं कःम्ह सिद्धिदास अन हे फी तुं थचक्क फय् तुत। वाल्ल च्वनाच्वंम्ह मचाया चिकिचिकि ग्वःगु मिखाय् गंगाया ख्वाः झ्वाट्ट झ्वाट्ट पिलुयाच्वन। सिद्धिदासं छझाः सासः ल्हाये ल्वःमंकल। जिं नुगः प्वःची मफुत। मचाय्क जिं निम्हय्सिगु म्हय् चुप्पा चुप्पा नः वनाः उसि उसि याः वनाः पित्तु प्यू वना। सिद्धिदासया च्वलापतिनं अनायास पियाःगु फि दुद्दु थ्यंक च्वच्वं वनाच्वन। जि गंगा, जि गंगा, बाखं क्वचाल।